ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य विधानसभा के बजट सत्र म वित्त मंत्री ओपी चौधरी ह आर्थिक सर्वेक्षण 2024-25 ल सदन के पटल म रखिन। एसो प्रदेश के सकल राज्य घरेलू उत्पाद के बढ़वार दर 7.51 प्रतिशत रहे के अनुमान लगाए गे हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आने-आने जगह ले 18 झिन माओवादी मन ला करे हे गिरफ्तार। उहें, तीन झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा काली 1 मार्च ले शुरू। परीक्षा बिहनिया 9 बजे ले 12:15 बजे तक होही। अउ अब समाचार विस्तार ले। राज्य विधानसभा के बजट सत्र के चौथा दिन आज वित्त मंत्री ओपी चौधरी ह आर्थिक सर्वेक्षण 2024-25 ला सदन के पटल म राखिन। आर्थिक सर्वेक्षण म एसो छत्तीसगढ़ के आर्थिक बढ़वार दर 7.51 प्रतिशत रहे के अनुमान लगाए गे हे। सर्वेक्षण म छत्तीसगढ़ के कुल आर्थिक उत्पाद माने सकल राज्य घरेलू उत्पाद, जीएसडीपी म एसो बने बढ़वार देखे बर मिल सकत हे। पाछू बछर राज्य के जीएसडीपी 3,06,000 करोड़ रुपया ले जादा रिहिस, उहें एसो 3,29,000 करोड़ रुपया तक पहुंचे के संभावना हरय। आर्थिक सर्वे म एसो उद्योग क्षेत्र म 6.92 प्रतिशत के बढ़वार होए के संभावना हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह बतइन कि ये बछर कृषि, पशुपालन अउ वन क्षेत्र म 5.38 प्रतिशत के बढ़वार होए के अनुमान हे। एखर ले किसान मन के आमदनी बढ़ही अउ ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होही। ओमन बतइन कि बैंकिंग, टूरिज्म अउ IT sector म बड़ उछाल देखे बर मिल सकत हे। एखर संगे संग ये बछर सेवा क्षेत्र म 8.54 प्रतिशत के बढ़वार होए के अनुमान हे। वित्त मंत्री ह किहीन कि राज्य म प्रति व्यक्ति आय म 9.37 प्रतिशत के वृद्धि दर हे, उहें देश म प्रति व्यक्ति आय वृद्धि दर 8.66 प्रतिशत रहे हे। विधानसभा म आज नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ आने कांग्रेस विधायक मन ह प्रश्नकाल म कांग्रेस प्रदेश अध्यक्ष दीपक बैज के घर रेकी कराए के मुद्दा उठाइन। ये मुद्दा म सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच हंगामा शुरू होगे, जेकर बाद विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह सदन के कार्रवाई 10 मिनट बर स्थगित कर दीन। सदन के कार्रवाई फेर ले शुरू होइस त कांग्रेस विधायक गर्भगृह म पहुंच के नाराबाजी करे लगिन, जेकर ले ओमन खुदे निलंबित होगे। पाछू विधानसभा अध्यक्ष ह विधायक मन के निलंबन खत्म करिन। एकर बाद घलो कांग्रेस के विधायक सदन के कार्रवाई म शामिल नइ होइन अउ सदन के बाहिर गांधी जी के प्रतिमा के आगू प्रदर्शन करिन। विधानसभा म आज भाजपा विधायक रिकेश सेन ह रीवा बिलासपुर एक्सप्रेस ल दुरुग तक चलाए बर अशासकीय संकल्प ल सदन के पटल म राखिन, जेला विपक्ष के अनुपस्थिति म सर्वसम्मति ले पास कर दे गीस। एखर संगे संग ओमन दुर्ग नौतनवा ट्रेन ल अयोध्या होके चलाए बर अशासकीय संकल्प लाइन, वहू ल सर्वसम्मति ले पारित कर दे गीस। उहें, सदन म आज राज्यपाल के अभिभाषण म धन्यवाद प्रस्ताव म चर्चा होइस, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधायक किरण सिंह देव, पुन्नूलाल मोहले अउ आने भाजपा विधायक शामिल होइन। विधानसभा म आज डिजिटल अरेस्ट अउ साइबर ठगी के मामला गूंजिस। भाजपा विधायक अजय चंद्राकर ह साइबर ठगी के रकम के संगे संग पीड़ित मन ल लहुटाए गे रकम म सवाल करिन। एमा गृह मंत्री विजय शर्मा ह बतइन कि 168 करोड़ रुपया के ठगी के रकम म करीबन 5 करोड़ 20 लाख रुपया के रकम पीड़ित मन ल लहुटाए गे हे। गृह मंत्री ह बतइन कि डिजिटल अरेस्ट के 12 प्रकरण आगू आए हे अउ ये सबो प्रकरण म कार्रवाई करे गे हे। गृह मंत्री ह किहीन कि डिजिटल ट्रांजेक्शन के संगे संग साइबर क्राइम घलो बाढ़ गे हे। राज्य म जउन मामला कार्रवाई बर बांचे हे, ओखर खिलाफ जल्दी कार्रवाई करे जाही। गृह मंत्री ह बतइन कि पांच संभाग रेंज म थाना ल साइबर थाना म बढ़वार करे गे हे। सबो थाना म साइबर सेल खोले जात हे। इंडियन साइबर क्राइम सेंटर ले 129 झन ल प्रशिक्षित करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो, बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आने-आने जगह ले 18 झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के टीम तलाशी अभियान म निकले रिहीन। इही दौरान गुंजेपड़ती के जंगल ले 10 झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे गीस। उहें, इही जिला के बासागुड़ा थाना क्षेत्र के कोबरा बटालियन के टीम ह जब जंगल म कुछ एक संदिग्ध लोगन ले पूछताछ करीन, त उंखर माओवादी होय के पता चलिस। एखर बाद सात झिन माओवादी ल गिरफ्तार करे गीस। उंखर तीर ले दू ठन टिफिन बम अउ आने विस्फोटक जिनिस बरामद करे गे हे। अइसने भैरमगढ़ क्षेत्र म घलो सुरक्षा बल ह एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। दूसर कोति, बीजापुर जिला म ही तीन झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। जिला के डीएसपी शरद जायसवाल ह बतइन कि ये माओवादी मन ल 25-25 हजार रूपिया के प्रोत्साहन राशि दे गे हे। उहें, सुकमा जिला म घलो एक माओवादी दंपति समेत सात झिन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करीन हे। ये माओवादी म दू पुरुष अउ एक महिला माओवादी उपर 8-8 लाख रूपिया, एक महिला अउ तीन पुरुष माओवादी उपर 2-2 लाख रूपिया के इनाम घोषित रिहीस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश म मेडिकल स्नातकोत्तर पीजी म प्रवेश के प्रक्रिया ल निरस्त कर दे गे हे। प्रवेश के काम म गड़बड़ी ल लेके दायर याचिका म सुनवाई के बाद हाईकोर्ट ह मेडिकल पीजी म नवा सिरा ले दाखिला के काम शुरू करे अउ एखर फायदा सबो संबंधित उम्मीदवार मन ल दे के आदेश जारी कर दे हे। याचिका म सुनवाई न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायमूर्ति रविंद्र कुमार अग्रवाल के डिवीजन बेंच म होइस। मेडिकल पीजी म दाखिला ल लेके डॉक्टर यशवंत राव अउ डॉक्टर पी राजशेखर ह हाईकोर्ट म याचिका दायर करे रिहीन। ओमन अपन याचिका म केहे हें कि अधिकारी मन ह सेवा अवधि के गणना कट ऑफ तारीख के बाद तक बढ़ा दीन। एखर ले अइसन उम्मीदवार मन ल घलो सेवारत श्रेणी म शामिल कर ले गिस, जउन एखर पात्र नइ रिहीन। ये मामला म शिकायत होय के बाद कोनो किसम के कार्रवाई नइ होय म हाईकोर्ट म याचिका दायर करे गे रिहीस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा काली 1 मार्च ले शुरू होही। एखर बर सबो जरूरी तियारी पूरा कर ले गे हे। 12वीं बोर्ड के परीक्षा 1 मार्च ले शुरू होके 28 मार्च तक चलही। उहें, 10वीं बोर्ड के परीक्षा 3 मार्च ले 24 मार्च तक चलही। ये परीक्षा बिहिनिया 9 बजे ले 12:15 बजे तक होही। आज राष्ट्रीय विज्ञान दिवस मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्रीय विज्ञान दिवस के मौका म सबो झन ल शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के बगिया म राखे गे कार्यक्रम म युवा मन ल विज्ञान अउ नवाचार ले विकसित भारत के निर्माण म योगदान दे खातिर प्रेरित करीन। उहें, रईपुर के शासकीय छत्तीसगढ़ कॉलेज म विकसित भारत बर स्वदेशी तकनीक विषय म गोठ बात के संग वाद विवाद अउ चित्रकला प्रतियोगिता राखे गीस। बिलासपुर के नवा बने महापौर पूजा विधानी अउ पार्षद मन ह आज बिलासपुर के मुंगेली नाका मैदान म पद अउ गोपनीयता के शपथ लीन। कलेक्टर अवनीश शरण ह महापौर अउ सबो पार्षद मन ल शपथ देवइन। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, केंद्रीय शहरी विकास राज्य मंत्री तोखन साहू, भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला, विधायक धरमलाल कौशिक, अमर अग्रवाल, धरमजीत सिंह, सुशांत शुक्ला अउ भाजपा के प्रदेश उपाध्यक्ष भूपेंद्र सवन्नी समेत कतकोन बड़का नेता मौजूद रिहीन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहर ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ये बखत बजट के आने-आने पहलू ऊपर वित्त विशेषज्ञ शंकर झा ले ले गे विशेष भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ये कार्यक्रम काली 1 मार्च के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रईपुर ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य विधानसभा के बजट सत्र म वित्त मंत्री ओपी चौधरी ह आर्थिक सर्वेक्षण 2024-25 ला सदन के पटल म रखिन। एसो प्रदेश के सकल राज्य घरेलू उत्पाद के बढ़वार 7.51 प्रतिशत रेहे के अनुमान लगाए गे हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आने-आने जगह ले 18 झिन माओवादी मन ला करे हे गिरफ्तार। उहें, तीन झिन माओवादी मन ह करीन आत्मसमर्पण। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा काली 1 मार्च ले शुरू। परीक्षा बिहनिया 9 बजे ले 12:15 बजे तक होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।